जय जगन्नाथ साଙ୍ଗमाने मो ओमकार आपण समस्त को स्वागत करछि आपनक चैनल आम शिक्षारे। आज आम कथा हवा जो ओएसएससी सीजीएल रो ग्रुप बी और ग्रुप सी रो पोस्ट बाहरछि सेतिर किछि किछि इंपोर्टेंट पॉइंट आज आम डिस्कशन करबा। बहुत दिन हेलानी मोर लॉन्ग वीडियो आसु नथला हेले कारण मु गोटे फार्मर फैमिली बिलोंग करछि और जो माने फार्मर फैमिली बिलोंग करछन्ते से माने समस्त जानिथिबे जे वर्तमान धान रो हार्वेस्टिंग टाइम तो मु सेतिर बिजी रहउथिले तो मोर लॉन्ग वीडियो आसी पर नथला हेले किंतु मोर शॉर्ट वीडियो डेली आसुची श्रीमद् भगवद गीता उपरे। मु श्रीमद् भगवद गीतार प्रत्येक श्लोक को सरल भाषा रे डिस्क्राइब करूची आउ आपनको भी जदि इंटरेस्ट अछि श्रीमद् भगवद गीतार प्रत्येक श्लोक को सहज रूपे बुझिबा पय तो आपण मो चैनल को विजिट करी मोर शॉर्ट वीडियो देखिकी आपण भी श्रीमद् भगवद गीता को ठीक रूपे बुझि परिबे। तो चलंतु डिस्कशन करिबा आज वीडियो देखंतु ओएसएससी सीजीएल रो पोस्ट पाई जो नोटिफिकेशन 12/12/2025 रे आसीथिला ई पोस्ट पाई अप्लाई 19/12/2025 रु स्टार्ट हे सारिछि ऑलरेडी। जेहेतु आज मु जो वीडियो बनौछि आज होछि 21 तारिख तो 19/12/2025 रु नुआ रजिस्ट्रेशन जो माने नुआ रजिस्ट्रेशन करबा को चाहछि सेमानकर रजिस्ट्रेशन पाई डेट आरंभ हे सारिछि। जो माने पुरुना माने रजिस्ट्रेशन ऑलरेडी करि सारिछन्ती आगोर सेमानो पाई एप्लीकेशन सबमिशन फिलअप 19/12/2025 रु स्टार्ट होछि 21/1/2026 रे सरी जीवो। तो एंड पर्यंत न रही कि जल्दी ही सबमिट कर दियंतु ताकि एंड रे रस हेबा कोनोच भी दरकार नहीं है। एठी जदि आपण देखिबा को जिबे तो एठी ग्रुप बी और ग्रुप सी रो पोस्ट बाहर छै जेमदि कि असिस्टेंट सिटी जीएसटी ऑफिसर रो 54 पोस्ट सेतिर वुमेन रो 13 पोस्ट अछि। सब डिविजनल फाइनेंशियल सर्विस एंड सेविंग ऑफिसर जोटा नुआ पोस्ट बाहर छै तार 5 पोस्ट बाहर छै वुमेन बैंक गोटी। इंस्पेक्टर ऑफ सप्लाई 41 पोस्ट बाहर छै जोटी कि वुमेन बैंक 14 पोस्ट। ए सब ग्रुप बी रो पोस्ट और लेवल 9 रो पोस्ट आपर ग्रुप सी रो पोस्ट अछि। आपण एठी देखि पारथबे देखंतु ग्रुप सी रो पोस्ट गुडाक जूनियर असिस्टेंट एचओडी ए सब ग्रुप सी लेवल 4 रो पोस्ट और टोटल यदि आमे देखिबा को जिबा तो एठी 48 टी कैटेगरी रे टोटल 1576 पोस्ट बाहर छी जोठु वुमेन पाई 504 टी पोस्ट अछि। एठी सी नंबर रे आमे देखिबा इंपोर्टेंट कोन जे आपनकर गोटे ईमेल वैलिड ईमेल रहिबा दरकार वैलिड नंबर रहिबा दरकार ताकि आपण जते बे शॉर्ट लिस्टेड हेबे तो आपण को से द्वारा कांटेक्ट करा जाय परिबो जोडा कि सब वे एक्टिव रहितबा दरकार। फीस को नेगिरी एठी कथा अछि जे आगरो जो माने भी ओडिसा रो पोस्ट पे अप्लाई करिथिबे तो से माने जानि थिबे जे कोनोसी भी फीस लागू नथुला किंतु वर्तमान 500 टंका फीस लागिबो आगे आपण प्रिलिमिनरी एग्जाम देई सारिबा परे माने आपण अटेंड करि सारिबा परे आपणकर मनी आपणको अकाउंट को रिफंड हे जिवो। बेहो एठी जे नंबर रे गोटे इंपोर्टेंट पॉइंट अछि नॉर्मलाइजेशन फार्मूला नोटिफिकेशन में किछि भी कुआ जायनी जे कंप्यूटर बेस एग्जाम होबो अथवा ओएमआर शीट रे एग्जाम होबो यदि मल्टीपल शिफ्ट रे एग्जाम हुए तो नॉर्मलाइजेशन फार्मूला अप्लाई करा जिवो। एडी एल नंबर रे कुआ जायछि द कैंडिडेट आर एडवाइज्ड टू सबमिट द ऑनलाइन एप्लीकेशन फॉर्म well in advance without waiting for the closing date to avoid the last hour rush। माने आपण एंड डेट जाए वेट न करिकी आपण ता पूर्व ही फिलअप कर दियंतु। एठी आपण देखि पारुथिबे जे को कैटेगरी पे केतरी पोस्ट मेंशन अछि एठी देखा जाउछि आपण एठी वीडियो पॉज करिकी भी देखि परिबे अथवा ओएसएससी साइट रो ए नोटिफिकेशन को डाउनलोड करिकी आपण देखि परिबे जे को पोस्ट रे केतोटी कैटेगरी केतोटी पोस्ट अछि सेरे भी आपण एठी देखि पारिबे ठीक रूपे। देखंतु इ नोट रे गोटे इंपोर्टेंट पॉइंट अछि जे आगरु ट्रांसजेंडर माने अप्लाई करि पार नथले किंतु वर्तमान से माने को भी अलाउ करा जायछि से माने भी पढी की एग्जाम दे की अप्लाई करिबे निजर मन चाह पोस्ट नहीं पारिबे। एठी एलिजिबिलिटी क्राइटेरिया कोन रहबा दरकार जे आपण गोटे भारत रो गोटे नागरिक हेतिबा दरकार आपणकर कैरेक्टर गुड हेतिबा दरकार आपणकर हेल्थ सबले ठीक रहतबा दरकार आपण जदी मैरिज करछंती तो आपणकर स्पाउस गोटे रहितबा दरकार माने आपण जदी गोटे लेडी हेचंती तो आपणकर गोटे ही हस्बैंड रहबा दरकार आपण जदी बॉयज हेचंती तो आपणकर गोटे ही स्त्री रहबा दरकार। हाँ आपण ओडिया ठीक रूपे पढ़ी पारथुबा दरकार कहि पारथुबा दरकार और लिखि पारथुबा दरकार आपण मिडिल स्कूल रु ओडिया गोटे लैंग्वेज हिसाब रे पास करथिबा दरकार एचएससी एग्जामिनेशन ओडिया मीडियम रो आपण पास हेतिबा दरकार आउ 7th क्लास अथवा ता एभव आपण गोटे एजुकेशनल इंस्टीट्यूट रु गवर्नमेंट रिकॉग्नाइज्ड रो आपण ओडिया गोटे सब्जेक्ट हिसाब रे पास हेतिबा दरकार। आपण मिनिमम एजुकेशनल क्वालिफिकेशन आपण बैचलर डिग्री
+3 ହେଇଥାଇପାରେ, ବିଟେକ୍ ହେଇଥାଇପାରେ ଅଥବା ତାର ଇକ୍ୱାଲେଣ୍ଟ କିଛି ବି କରିଥିବା ଦରକାର। ମାନେ ଗ୍ରାଜୁଏସନ୍ କରିଥିବା ଦରକାର ଆଉ ଆପଣଙ୍କର କମ୍ପ୍ୟୁଟର ଉପରେ ଗୋଟେ ପ୍ରୋଫିସିଏନ୍ସି ନଲେଜ ରହିବା ଦରକାର ଯେମିତିକି କମ୍ପ୍ୟୁଟର, ଇଣ୍ଟରନେଟ, ଇମେଲ, ୱାର୍ଡ ପ୍ରୋସେସିଂ, ଡାଟା ଆନାଲିସିସ୍ ଆଣ୍ଡ ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ। ଏଇ ଯୋଉ ପୋଷ୍ଟ ଗୁଡାକ ରହିଲା ଦେଖନ୍ତୁ କମନ କ୍ୟାଡର ଅଡିଟର, ଅଡିଟର ଅଣ୍ଡର ଷ୍ଟେଟ ଟ୍ରାନ୍ସପୋର୍ଟ ଅଥରିଟି ଆଣ୍ଡ ଅଡିଟର ଅଣ୍ଡର ଡାଇରେକ୍ଟ ଆଣ୍ଡ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିଜ ଇନ୍ ଆଡିସନ ଟୁ ଦ ଏଭବ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ସ ଏମାନଙ୍କ ପାଖରେ PGDCA ର ସାର୍ଟିଫିକେଟ ରହିଥିବା ନିହାତି ଦରକାର। ଯଦି ଆମେ ଏଜ୍ କୁ ଦେଖିବାକୁ ଯିବା ତ ଏଜ୍ ର ଏଠି ରହୁଛି ଯେ 21 ବର୍ଷରୁ 42 ବର୍ଷ ଭିତରେ ଆପଣଙ୍କର ଏଜ୍ ରହିଥିବା ଦରକାର। ମାନେ ଆପଣ 2 ଜାନୁଆରୀ 1983 ପୂର୍ବରୁ ଅଥବା 1 ଜାନୁଆରୀ 2004 ପରେ ଜନ୍ମ ନ ହେଇଥିବା ଦରକାର। ତାହେଲେ ଆପଣ ଏଇ ପୋଷ୍ଟକୁ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ଆଉ SCBC, SC, ST ଓ ଓମେନ୍ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ପାଇଁ 5 ବର୍ଷର ଏଜ୍ ରିଲାକ୍ସେସନ ଅଛି। PWD କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ପାଇଁ 10 ବର୍ଷର ଏଜ୍ ରିଲାକ୍ସେସନ ଅଛି। ଏଠି ମେନସନ ହେଇଛି ଦେଖିପାରୁଥିବେ ଯେ SC, ST, PWD କ୍ୟାଟେଗୋରୀକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଆଉ ବାକି ଯୋଉ SCBC ଆଉ UR ରହିଲେ ସେମାନେ 500 ଟଙ୍କା ଫିସ୍ ଦେବେ। ଆଉ ସେମାନଙ୍କର 5 ଟଙ୍କା ଫିସ୍ ପ୍ରିଲିମିନାରୀ ଏକ୍ଜାମ ପରେ ସେମାନଙ୍କୁ ରିଫଣ୍ଡ କରିଦିଆଯିବ। ତ ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ନିଜର ଆକାଉଣ୍ଟ ନମ୍ବର ଆଉ IFSC କୋଡ୍ ଠିକ ରୂପେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିଥିବା ଦରକାର। ଏକ୍ଜାମ ପ୍ରୋସେସକୁ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ତ ଏଠି ଆମର ପ୍ରିଲିମିନାରୀ, ମେନ୍ସ ଆଉ ସାର୍ଟିଫିକେଟ ଭେରିଫିକେସନ। ଆଉ ଯୋଉମାନେ ଅଡିଟର ପୋଷ୍ଟ ପାଇଁ ଦେବେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମେଟ୍ରିକ୍ସର ଏକ୍ଜାମ। ଆଉ ଯୋଉ କିଛିଟା ପୋଷ୍ଟ ରହିଲା ଯେମିତିକି ଅଡିଟର ଆଉ ଇନ୍ସପେକ୍ଟର ଅଫ ସପ୍ଲାଇଜ, ଷ୍ଟେଟ ସୁପରଭାଇଜର, BSSO, ଜୁନିୟର ଆସିଷ୍ଟାଣ୍ଟ, ଜୁନିୟର କ୍ଲର୍କ ଏମାନଙ୍କ ପାଇଁ କମ୍ପ୍ୟୁଟର ସ୍କିଲ ଟେଷ୍ଟ ଏକ୍ଜାମ ଦେବା ନିହାତି ଦରକାର। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ପ୍ରିଲିମିନାରୀ ଏକ୍ଜାମ ପାଇଁ 150 ମାର୍କ ଯାହାର ସିଲାବସ୍ ଆନ୍ସର ସିରେ ଅଛି ଯୋଉଟା ଆମେ ଆଗକୁ ଦେଖିବା। ଆଉ ମେନ୍ସ ରିଟର୍ନ ଏକ୍ଜାମ ପାଇଁ ଆନ୍ସର ସିରେ ତାର ସିଲାବସ୍ ଅଛି ଯୋଉଟାକି ପେପର 1, ପେପର 2 ଲାଙ୍ଗୁଏଜ ଓଡ଼ିଆ ଇଂଲିଶ ଆଉ ପେପର 2 ହେଲା ଜେନେରାଲ ଷ୍ଟଡିଜ। ଆର ବି ସିଲାବସ୍ ଆମେ ଆଗକୁ ଦେଖିବା। ଦେଖନ୍ତୁ ସାର୍ଟିଫିକେଟ ଭେରିଫିକେସନରେ ଯେତିକି ପୋଷ୍ଟ ଅଛି ତାର 1.5 ଟାଇମ୍ ନିଆଯିବ। ମାନେ ପୋଷ୍ଟ ଆମର ଅଛି 1576 ତ ତାର 1.5 ଟାଇମ୍ 2346ଟି ପିଲାକୁ ସର୍ଟଲିଷ୍ଟେଡ କରାଯିବ ପରେ ସାର୍ଟିଫିକେଟ ଭେରିଫିକେସନରେ ସିଲେକ୍ଟ କରାଯିବ। ଏଠି ଦେଖିପାରୁଥିବେ 1 ନମ୍ବରରେ ଅଛି ଯେ ଆମର ଏଠି କୌଣସି ରିଭ୍ୟାଲୁଏସନ କି ରିଚେକିଂ ହୁଏନି। ଆଉ ନେଗେଟିଭ ମାର୍କ ଯଦି 4ଟି ଅପସନ ଅଛି ତ 1/4 ନେଗେଟିଭ ମାର୍କ, ମାନେ ଯଦି 3ଟି ଅପସନ ଅଛି ତ ଗୋଟାକୁ ଯଦି 1 ମାର୍କ ମିଳୁଛି ତ କଟିବ 0.33 ମାର୍କ ଭୁଲ ହେଲେ। ଆଉ ଯୋଉମାନେ ଅଡିଟର ପୋଷ୍ଟ ଅଥବା କମ୍ପ୍ୟୁଟର ସ୍କିଲ ଟେଷ୍ଟ ଯୋଉଥିରେ ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ ହଉଛି, ଯୋଉମାନେ ମ୍ୟାଥ ଏକ୍ଜାମ ଦେବେ ଅଥବା କମ୍ପ୍ୟୁଟର ସ୍କିଲ ଟେଷ୍ଟର ଏକ୍ଜାମ ଦେବେ ତ ସେମାନେ 50% କ୍ୱାଲିଫାଇଂ ମାର୍କ ସେମାନଙ୍କର ରହିଥାଉଛି। ଆକ୍ସେସର B ରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ସାର୍ଟିଫିକେଟ ଭେରିଫିକେସନ ଟାଇମରେ କଣ କଣ ଦରକାର ତାକୁ ନେଇକିନା ସେ କିଛି ଇନଫରମେସନ ଦେଇଛି। ଯେମିତିକି ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଏଇ ନମ୍ବରରେ ଅଛି ଆପଣଙ୍କର +2 ଇକ୍ୱାଲେଣ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ ଆଉ ମାର୍କସିଟ୍ ରହିବା ଦରକାର। +3 ଅଥବା ବ୍ୟାଚଲର ଡିଗ୍ରୀ ଯାହା ବି ଅଛି ତା ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ ଡକୁମେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ରହିବା ଦରକାର। ମାନେ ଅଡିଟର ଅଥବା କମ୍ପ୍ୟୁଟର ସ୍କିଲ ଟେଷ୍ଟ ପାଇଁ ଯୋଉ ପୋଷ୍ଟ ଦେଇଥିବେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ PGDCA ସାର୍ଟିଫିକେଟ ରହିବା ଦରକାର। 5 ନମ୍ବରରେ ଦେଖିପାରୁଥିବେ କେ ସାର୍ଟିଫିକେଟ ଇସ୍ୟୁଡ ବାଇ ଦ କମ୍ପିଟେଣ୍ଟ ଅଥରିଟି ଫର ଦ ପର୍ପୋଜ ଅଫ ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ ଅର ସର୍ଭିସ। ମାନେ ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ ଆଉ ସର୍ଭିସ ଦେଖିପାରୁଥିବେ ଆପଣଙ୍କର କେସ୍ ସାର୍ଟିଫିକେଟରେ ଗୋଟେ ଥାଉଛି ଷ୍ଟଡି ଆଉ ଗୋଟେ ସର୍ଭିସ ପର୍ପୋଜ ପାଇଁ। ତ ଆପଣଙ୍କର ସାର୍ଟିଫିକେଟ ସର୍ଭିସ ପର୍ପୋଜ ପାଇଁ ହେଇଥିବା ଦରକାର। ଏଠି ଆଇ ନମ୍ବରରେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଗୋଟେ ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ TBC category candidates must submit photocopy of a valid SCBC certificate issued by the competent authority which must be within 1 year period of the closing date of the online application and also be declaration in the ପ୍ରେସ୍କ୍ରାଇବ୍ଡ ଫର୍ମ ଟୁ ବି ନୋଟିଫାଇଡ। ମାନେ ଏଇ ଆଇ ପଏଣ୍ଟରେ ବହୁତ ପିଲାମାନଙ୍କର କନଫ୍ୟୁଜନ ରହୁଛି। ତ ମୁଁ ବୁଝେଇ ଦଉଛି ଯେ ଯୋଉ SCBC ପିଲାମାନେ ସେ ଏଠି କହୁଛି ଯେ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ SCBC ସାର୍ଟିଫିକେଟ ଆର କ୍ଲୋଜିଂ ଡେଟ୍ ଧରିନିଅନ୍ତୁ 21 ତାରିଖରେ 21/1/2026ରେ ଅଛି। ତ ତା ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସେ ସାର୍ଟିଫିକେଟ ରହିଥିବା ଦରକାର। ଅଥବା ଯଦିଓ ଆପଣ ପୁରୁଣା ସାର୍ଟିଫିକେଟ ଗୋଟେ ଦଉଛନ୍ତି ସାର୍ଟିଫିକେଟ ଭେରିଫିକେସନ ଟାଇମରେ ଆପଣ ଏହି ଡେଟ୍ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ପାଖରେ ସେଇ ସାର୍ଟିଫିକେଟ ରହିଥିବା ଦରକାର। ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ଆମର SCBC ସାର୍ଟିଫିକେଟର ଭ୍ୟାଲିଡିଟି ହେଉଛି 3 ବର୍ଷ। ତ ସେଥିପାଇଁ ଯଦି ଆପଣ 2024ରେ ଆପ୍ଲାଏ କରିଛନ୍ତି ସେଇଟା ଆପଣ ଆପ୍ଲାଏ ସମୟରେ ଦେଇପାରିବେ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ସାର୍ଟିଫିକେଟ ଭେରିଫିକେସନ କରିବାକୁ ଯିବେ ସେତେବେଳେ ନୂଆ ସାର୍ଟିଫିକେଟ ନେଇକିନା ଯିବାକୁ ହବ। ସେ ବି ଆପ୍ଲିକେସନ ଫର୍ମ କ୍ଲୋଜିଂ ଡେଟ୍ ପୂର୍ବରୁ ଭ୍ୟାଲିଡିଟି ସାର୍ଟିଫିକେଟ ହେଇଥିବା ଦରକାର। ଏବେ ଏଠି ଯଦି ଆମେ ଦେଖିବାକୁ ଯିବା ଯେ ଆନ୍ସର ସିରେ ସେ ସିଲାବସ୍ ଦେଇଛି ଯେ ଆମର
ପ୍ରିଲିମିନାରୀ ଏକ୍ଜାମ ମେନ୍ ଏକ୍ଜାମରେ କ'ଣ ସିଲାବସ୍ ଆସିବ ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରିଲିମିନାରୀ ଏକ୍ଜାମରେ ସିଲାବସ୍ ଆସୁଛି ଆରିଥମେଟିକ୍ 10th ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡର ଡିଆଇ ଚାର୍ଟ ଗ୍ରାଫ୍ ଟେବୁଲ ଡାଟା ସଫିସିଏନ୍ସି ଇଟ୍ ଇସ୍ 10th ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡରେ ହିଁ ଆସିବ ଲଜିକାଲ ରିଜନିଂ ଆଣ୍ଡ ଆନାଲିଟିକାଲ ଆବିଲିଟି ଜେନେରାଲ ମେଣ୍ଟାଲ ଆବିଲିଟି ଆର ବି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବ କରେଣ୍ଟ ଇଭେଣ୍ଟ ଅଫ ନ୍ୟାସନାଲ ଆଣ୍ଡ ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ମାନେ କରେଣ୍ଟ ଏଫେୟାର ଆସିବ କମ୍ପ୍ୟୁଟର ଅର୍ ଇଣ୍ଟରନେଟ୍ ଆକ୍ସେସ୍ ଇଏ ବି ଆସି କମ୍ପ୍ୟୁଟରର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବ ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ନୂଆ ସବଜେକ୍ଟ ଆଡ୍ ହେଇଛି ଓଡ଼ିଶା ଇକୋନୋମି ଓଡ଼ିଶା ହିଷ୍ଟ୍ରି ଓଡ଼ିଶା ଜିଓଗ୍ରାଫି ଓଡ଼ିଶା ହେରିଟେଜ ଆଣ୍ଡ କଲଚର 10th ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ आ उपरे भी क्वेश्चन आसी पारिबो मेन रिटर्न एग्जाम पे आमे जल्दी देखिबा को जिबा देखो पेपर 1 लैंग्वेज जोटा कि 200 मार्क रो होची माने पेपर 1 100 मार्क पेपर 2 100 मार्क तो पेपर 1 रे आछि पड़े ओडिया और इंग्लिश ओडिया लैंग्वेज कंप्रिहेंशन 10th स्टैंडर्ड रो इंग्लिश लैंग्वेज कंप्रिहेंशन 10th स्टैंडर्ड रो ग्रामर यूजर्स एंड वोकैबुलरी ओडिया एज वेल एज इंग्लिश 10th स्टैंडर्ड रो ही आसीबो आ पेपर 2 रे जदी देखिबा हमर जनरल स्टडीज रे आसीबो कोन कोन इंडियन कॉन्स्टिट्यूशन इंडियन इकोनॉमी ओडिशा इकोनॉमी एंड बजट इंडियन एंड वर्ल्ड जियोग्राफी हिस्ट्री ऑफ इंडिया हिस्ट्री ऑफ ओडिशा आर्ट एंड कल्चर with special reference to Odisha general issues of environment and climate change plus 2 level रो आसीबो ठीक है हमें मेंस में प्रिपेयर हेबा दरकार आ कंप्यूटर स्किल टेस्ट रे कोन कोन आसीबो जो माने कंप्यूटर स्किल टेस्ट बेस्ड एग्जाम देबे सेमानकर सिलेबस होची कंप्यूटर फंडामेंटल एमएस विंडोज ऑफिस सॉफ्टवेयर वर्ड प्रोसेसिंग माने एमएस वर्ड एमएस एक्सेल एमएस पावर पॉइंट एमएस एक्सेस यूजर्स ऑफ द इंटरनेट सर्विस अवेलेबल ऑन द इंटरनेट बेसिक नेटवर्किंग कांसेप्ट कम्युनिकेशन टेक्नोलॉजी इटा कंप्यूटर स्किल टेस्ट पे जमाने ऑडिटर पोस्ट पे मैथ एग्जाम देबे सेमानकर होची अरिथमेटिक अलजेब्रा स्टैटिस्टिक एंड प्रोबेबिलिटी मेंशनेशन ऑल सेकेंडरी स्कूल लेवल एतिकी भितरे ही क्वेश्चन आसी देखंतु आपन पाखरे बहुत समय नै आपन को मु कहि देबा को चाहे जे आपनकर एग्जाम डेट फेब्रुआरी मार्च 2026 टेंटेटिव एग्जाम डेट फेब्रुआरी मार्च 2026 तो आपन पाखरे बहुत समय नाही हेले एबठू ही प्रिपरेशन ठीक रूपे स्टार्टिंग करि दियंतु काहे कि आपन पाखरे बहुत समय नै वीडियो जदी इंफॉर्मेटिव लागि छि त लाइक करंतु शेयर करंतु आ आपनकर मतामत कमेंट सेक्शन में जणानी धन्यवाद जय जगन्नाथ।